मुल्की तारीख़ में टियों भेरो कंहिं वज़ीर आज़म खे बेतमादी रिथ वसीले हटाइण जी कोशिश थी रही आहे। इमरान खान खां पहिरियां शहीद बेनज़ीर भुट्टो ऐं शौकत अज़ीज़ ते बि बेतमादी वारी तलवार लड़काई वई हुई, पर हू ॾुखियनि हालतुनि बावजूद इन इम्तिहान मां पास थी विया। I would like to thank the honorable members of this house. Indeed, I would like to thank the house for once again reposing confidence in me. Mr. Shaukat Aziz has obtained 191 votes. अॼु वरी ॻच अरसे बाद हिकु भेरो ॿीहर हुकुमरान जमायत ख़ासि करे वज़ीर आज़म कड़े इम्तिहान मां गुज़री रहियो आहे। पीटीआई हुकूमत ख़िलाफ़ त अपोज़िशन पहिरें ॾींहं खां ई मुतहद ऐं मैदान जंग हुई, पर पोड़नि चइनि वरनि ताईं जलसनि जुलूसनि एहतजाजनि ऐं बोहताननि वारी जुंबिश बाद गॾियल अपोज़िशन वज़ीर आज़म खे हटाइण लाइ क़ौमी असेंबली में बेतमादी वारी रिथ जमा कराए छॾी आहे। अपोज़िशन तरफ़ां बेतमादी रिथ खे कामयाब ऐं हुकूमत तरफ़ां रिथ खे नाकाम बणाइण लाइ सियासी राब्तनि ऐं मुलाक़ातुनि जो सिलसिलो जारी आहे। ॿई धुरियूं पंहिंजी पंहिंजी कामयाबी लाइ न रुॻो पुरुमीद पर दावाऊं बि करे रहियूं आहिनि। अपोज़िशन हुकूमत खे किराइण खां पोइ पंहिंजी हुकूमत ठाहिण जी रिथाबंदी शुरू करे छॾी आहे त हुकूमत वरी रिथ जी नाकामी जी सूरत में अपोज़िशन सां वेर पाड़ण जी प्लानिंग शुरू करे छॾी आहे। वज़ीर आज़म ऐं अपोज़िशन जा दावाउनि सां भरियल बयान साम्हूं अची रहिया आहिनि। कॾहिं अपोज़िशन लखे माण्हू गॾु करण जी दावा करे थी त कॾहिं वरी वज़ीर आज़म डी चौक ते 10 लख माण्हू गॾु करे जलसे करण जो फ़ैसिलो करे थो, जॾहिं त पार्लियामेंट में बेतमादी ते थींदड़ मैच तमाशाइनि सां न पर खेॾारियुनि सां ई खटे सघिजे थी। अंगन अखरनि जो जाइज़ो वठूं त हुकुमरान जमायत पीटीआई खे इत्तेहादिन समेत 178 मेंबरनि जी हिमायत हासिल आहे, जिन में तहरीक इंसाफ़ जा 155, एमक्यूएम जा 7, बीएपी ऐं मुस्लिम लीग काफ़ जा 55, जीडीए जा 3 ऐं अवामी मुस्लिम लीग जो 1 मेंबर शामिल आहे, जॾहिं त मुख़ालिफ़ धुर जे मेंबरनि जो मजमूई अंग 162 आहे। इन्हनि में सभ खां वॾी मुख़ालिफ़ जमायत मुस्लिम लीग नून जा 84, पाकिस्तान पीपल्स पार्टी जा 57, मुत्तहिदा मजलिस अमल जा 15, बीएनपी जा 4 ऐं अवामी नेशनल पार्टी जो 1 मेंबर शामिल आहे। इन खां सवाइ 2 आज़ाद उम्मीदवार बि अपोज़िशन जो हिस्सो आहिनि। वज़ीर आज़म ख़िलाफ़ बेतमादी रिथ खे कामयाब बणाइण लाइ अपोज़िशन खे अक्सरियत यानी 172 वोट घुर्बल आहिनि। मतिलबु त वज़ीर आज़म खे हटाइण ऐं बेतमादी रिथ जी कामयाबी लाइ अपोज़िशन खे रुॻो 10 मेंबरनि जी हिमायत जी ज़रूरत आहे ऐं इहा हिमायत हासिल करण लाइ अपोज़िशन क़यादत जोड़ टोड़ जो सिलसिलो शुरू करे छॾियो आहे। होॾां हुकूमती कप्तान पाण मथां लड़कियल बेतमादी वारी तलवार खे लाहिण लाइ 9 चोटीअ जो ज़ोर लाइण शुरू करे छॾियो आहे ऐं पुरुमीद बि आहे त अपोज़िशन खे शिकस्त ॾेई हू वधीक सघारो थी साम्हूं ईंदो, पर हक़ीक़तूं उन जे उबतड़ आहिनि। हक़ीक़त में पार्टी अॻुवाणनि जी पाण में पाचा पट ऐं इत्तेहादनि जी माठ कप्तान जे ॾुखियाईनि में वाधारो करे छॾियो आहे ऐं हू हिकु ई वक़्तु पार्टी ऐं हुकूमत खे बचाइण लाइ ॿिनि धारदार पिचनि ते खेॾी रहियो आहे। खेसि पीटीआई जे बाग़ी मेंबरनि खे बि परचाइणो आहे ऐं इत्तेहादियुनि जा नख़रा बि पूरा करणा आहिनि। वज़ीर आज़म जेतोणीकि हा जी बुख कंहिंखे नाहे ॾिनी, पर काफ़ लीग ऐं पीटीआई जे बाग़ी टोले मर्कज़ में वज़ीर आज़म जी हिमायत एवज़ पंजाब जी वॾ वज़ारत ऐं एमक्यूएम वरी बंदि कयल ऑफिसूं खोले ॾियण, कराची ऐं हैदराबाद जी हवालगी तोड़े सूबाई मालियाती फंड ॾियण ते गत ॾियो वेठी आहे, जंहिं ते फौरी तौर अमल पीटीआई लाइ नवनि मसइलनि खे जनम ॾींदो ऐं पोइ उन्हनि मसइलनि ते ज़ाब्तो आणण में शायदि कई साल लॻी वञनि। इत्तेहादी बि ॼाणनि था त मफ़ाद उर्फ़ फ़ाइदा हासिल करण जो सही वक़्तु हीउ आहे। इन लाइ हुननि हुकूमत जो साथ ॾियण या धार थियण जो अञा ताईं क़तई फ़ैसिलो न आहे कयो, पर संदन हा बयानु कयल फरमाइशुनि ते अमल सां मशरूत आहे ऐं जेकॾहिं इस्टेब्लिशमेंट वाक़ई न्यूट्रल रही त पोइ हुकूमत जो इत्तेहादी जमायतूं यकीनी तौर ते पंहिंजे मफ़ादनि खे तहफ़ुज़ ॾींदियूं। इन लाइ हुकूमत लाइ इहो ज़रूरी आहे त हू इत्तेहादी जमायतुनि खे कंहिं तरीक़े सां राज़ी रखंदी अचे, ॿी सूरत में हुकूमत खे बचाइण ॾुखियो थी वेंदो।
अपोजिशन के वज़ीर आज़म ख़िलाफ़ बेतमादी रिथ खे कामयाब बणाइण लाइ हुकूमत इतिहाद में सभ खां वधीक मेंबर यानी 7 MNAs रखंदड़ MQM 5 मेंबर रखंदड़ BNP ऐं मुस्लिम लीग काफ़ जी हिमायत हासिल करणी पवंदी ऐं उन्हनि जी हिमायत खां सवाइ वज़ीर आज़म खे हटाइण ऐं उन खां पोइ 5 सालनि जो रहियल मुदो पूरो करण लाइ जटातार हुकूमत जो क़याम मुमकिन नाहे। जेतोणीकि अपोजिशन PTI जे बाग़ी मेंबरनि जी हिमायत सां बि इमरान ख़ान खे हटाए गॾियल हुकूमत क़ाइमु करे सघे थी, पर उहा बि MQM काफ़ लीग या BAP जी शमूलियत खां सवाइ जटादार साबित न थी सघंदी, छाकाणि त जेकॾहिं PTI मेंबरनि वज़ीर आज़म ख़िलाफ़ वोट ॾिनो त उहे आइन जे आर्टिकल 63 तहत घटि में घटि 5 महीननि जी कारगुज़ारी बाद नाहल थी वेंदा ऐं उन्हनि जे नाहल थियण सां अपोजिशन जी क़ाइमु कयल हुकूमत अक्सरियत विञाए वेंदी। हुकूमत जी इतिहाद में शामिल इहे 3 जमायतूं पंहिंजे मफ़ादनि जे तहफ़ुज़ जी सूरत में हुकूमत खे केराइण लाइ गॾियल अपोजिशन जो साथ ॾियण लाइ तयारु आहिनि, पर माज़ी में हिक ॿिए सां थियल जुठनि संदन रस्ते ते रंडक विझी छॾी आहे। हिक त MQM पीपल्स पार्टी ऐं काफ़ लीग नून लीग ते एतबार करण लाइ तयारु नाहे। MQM खे शहरी नौकरनि जी कोटा में वाधारो, सूबाई मालियाती फंड ॾियण ऐं कराची तोड़े हैदराबाद तां हथ खणण जहिड़ा मुतालबा या फरमाइशूं शामिल आहिनि, जेके घटि में घटि फ़िलहाल त पीपल्स पार्टी खे क़ाबिल क़बूल न आहिनि, जॾहिं त काफ़ लीग पंजाब जी वॾी वज़ारत ऐं वफ़ाक़ में मोचारियूं वज़ारतूं माणण जी ख़्वाहिशमंद आहे, जेके चौधरीनि जे रिवायती हरीफ़ शरीफ़ ॿाहिरनि खे मंज़ूर न आहिनि। सूरत हाल बहरहाल दिलचस्प आहे। हुकूमत जे इतिहादनि जा वारा नयारा आहिनि ऐं हू इन दिलचस्प सूरत हाल मां फ़ाइदो हासिल करण जी भरपूर कोशिश में आहिनि, छाकाणि त मैच उहो ई खटींदो जंहिं पासे ॾांहुं हुकूमत जा इतिहादी खेॾंदा।